मांद्रे पंचायतीन विला बांधपाक दिल्ले परवाने फाटी घेवपाचे निवेदन मांद्रे काँग्रेस समितीन पंचायतीक दिले। पंचायतीन विला बांधपाक दिल्ले परवानगी वयल्यान हो विषय दिसान दीस तापत आसा। स म्हयन्यांनी सरपंच बदलून फकत एनओसी दिवपाची प्रकरणां मांद्रे पंचायतीत चालू आसा असो आरोप मांद्रेच्या काँग्रेस समितीन केला। पैशां खातीर हे पंच सदस्य गांव काबार करपाक उठल्या अशी तिडक तांच्यांनी उक्तायला। या विलांक लागून गांवच्या पर्यावरणाचो इबाड जातलो, त्या भायर गांवांतल्या मूलभूत गरजांची क्षमता पळयले बगर गांवांत ह्या विलांची भर घालप योग्य नाशिल्ल्याचे तांचे म्हणणे। विरोध असताना ह्या विलांक पंचायतीन परवाने दिल्ल्यान पंचायतीचो मनमानी कारभार चल्ला असो आरोप मांद्रे काँग्रेस समितीन केला। मांद्रे पंचायतीचे 11 काही मेंबर आहात आमचे, पण हे मेंबरांनी प्रत्येक तुम्ही एनओसी दितात। आज 6 महिने हो सरपंच, माझ्या 6 महिने तो सरपंच, तुम्ही सरपंच झाला का तुम्ही एनओसी देत होता, तो म्हणतात त्यांनी एनओसी दिली, तो म्हणता आपण एनओसी देतात। अरे 18 विला, कोण होता 50 विला, कोण होता 90 विला, 70 बरोबर, आणि तुम्ही परमिशन आधीच होता। मी म्हणते का आम्ही तुमका निवडून दिलात मरे पंचायतीत, सरपंच मेंबर सगळे, हा तुम्ही ग्रामसभा जातात त्यांना किती क्वेश्चन घाली ना बाबा आम्ही ह्या पुढे इथली परमिशन आधी तू दिला, तर हे काहीच ना पंचायतीत ग्रामसभेत विषयच ना। तुम्ही पंचायत मेंबर फक्त 5 वर्षासाठी असतात, पण हो कितको लोकांना त्रस्त जाता, त्यांना तुमका पैसे मिळतात, विलांक परमिशन देतात, त्या होता कितक्या कोटी गावता ते तुम्ही खातात मराय परतून आव सुद्धा सांगता पण हे मेंबर आहात पण हे फक्त पैशा खातीर आहात, पैसे गावता म्हणान काय करू नका तुम्ही। मी तुमका 11 मेंबरांनी विचारतोय पंचायतीच्या मांद्रेच्या, हे जे तुम्ही परमिशन दिला हे बेकायदेशीर आहे। आता मांद्र्यांनी 90 विलास जाता, कॅरिंग कॅपॅसिटी म्हणता ती पंचायतीन स्टडी केला। कॅरिंग कॅपॅसिटी म्हणजे बेसिक नीड, इलेक्ट्रिसिटी, शेल्टर, आमची लाईट, उदक हाची स्टडी केल्या। 90 विलास म्हणजे तांकां उदक कितले लागते, तितून स्विमिंग पूल येता का ते आमकां खबर ना, कितले लिटराचे उदक तांकां लागते। सध्या आमच्याच गांवांत आमकां खूप प्रॉब्लेम आसा लायटीच्या उदकाचे। सो म्हाका मान्य आसा की असले परमिशन खंयच दिवपाचें न्ही, आणि फाटीं दिसता मामलेदारांनी लेटर केला आमच्या स्थानीय एमएलए की कसले लँड कन्वर्जन दिवपाचें न्ही आणि परमिशन दिवपाचें, जाल्यार हे कशें परमिशन दिता, कशें आमच्या दोंगराक कट करपाचें परमिशन इजिली कोण दिता। आणि म्हाका दिसता की हातून सरपंचान, सेक्रेटरीन आणि तेचे भायर जे गांवांतल्या लोकांक आसा तेंच्यांनी आवाज उठोवता, ना जाल्यार अशेंच आमचे दोंगर ना जायत वयता। आता तुम्ही शोवले आणि बाकीच्या गावात वयता आसतना पळयता व्हडली पत्री मारता आणि बंगले चालू आसा, विलाज चालू आसा, कोण रावतलो, गोंयकारांक कोणाकूच सुवात ना। आमकां साध्या गोंयकारांक बारीक घर दोंगराचे जाल्यार दर्या कुशी उखल्ले जाल्यार मोडपाक येता स्थानीय लोकांक, जाल्यार हेंका दोंगर कन्वर्ट करपाक परमिशन दिता। 2022 पासून आज परमिशनाची परमिशन विलांक ही चालूच आसा, 2022 कडसून हे चालू आसा, गांवांत सपाटीकरण हे चालू आसा। हे विलांचे परमिशन दिला ते 24 वरांच्या भितून दिला, अशें हांवें केन्ना आयकना की इतलो 90 विलांचो प्रोजेक्ट 24 वरां भितून पास जाता। हेचेर मातशे सेक्रेटरी आणि जे सरपंच हेंच्यांनी फाटी घेवपाचे, हे आमचे एक पंचायत मांद्रे पंचायतीचो न्हू, त्या मांद्रे मतदार संघाचो विषय हा।